यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीमामृतात् स्वाहा इदं महामृत्युञ्जय इदं नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीमामृतात् स्वाहा इदं महामृत्युञ्जयाय इदं नमः सृष्टिकृत होमः यदस्य कर्मणोत्यरीरिचं यद्वान्यूनमिहाकरम् अग्निष्ठ सृष्टिकृत विद्यात् सर्वं सृष्टं सुहृतं भूत्मे अग्ने सृष्टकृते सुहृतौ प्रास्थिताहुतीनां कामानां समर्दयिते सर्वान् कामं समर्दय स्वाहा इदम् अग्ने सृष्टकृते इदं नमः पूर्णाहुतिः ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ओम पूर्णादर्वी परापत् सुपूर्णा पुनरापत् वस्नेव कृणवः समुर्जग्वं शतक्रतो स्वाहा ओम सर्वं वै पूर्णगं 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 स्वाहा वसुर्धारा ओम वसुः पवित्रमस्य सहस्रधारं वसुः पवित्रमस्य सहस्रधारं देवस्वा सविता पुनातु वसुः पवित्रेण शतधारेण सुत्वा कामवृक्षः स्वाहा